जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ मस्त हो। बिट्टू इधर देखो, आज अउ फिर एक नया ब्लॉग के साथ आप मन के सामने आए हौं संगवारी हो। स्वागत करत हूँ आप मन के, जोहार करत हूँ। और बिट्टू भी आप मन जोहार करत हे। बिट्टू, बिट्टू, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, आज हमन का करने वाला हन, आज हमन बनाने वाला हन एक नया डिश, जो कि पहली बार हमन बनात हन। हमन नहीं, मम्मी बनात हे, मैं तो ब्लॉग बनात हूँ। तो मम्मी का बनात हे, वो आप मन ला वीडियो में बने रहू तो पता चलही संगवारी हो। पहली बार आए हो वीडियो में तो सब्सक्राइब कर दू, पसंद आए तो लाइक कर दू, कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो। तो चलो चलथन, वीडियो में बने रहू आप मन। मम्मा कहाँ है बिट्टू? इधर देखो, इधर देखो, इधर देखो। हाँ, झाँव करो मम्मा को, झाँव करो। ये झाँव कर दिया ले मम्मा को। अब देखो इसमें, ये बिट्टू, अरे झाँव इधर करो बिट्टू। अरे रे, रुको, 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 रुको। नहीं माऊ, नहीं माऊ, नहीं माऊ, लगेगा बिट्टू। मम्मा, इधर देखो, अब इधर देखो। देखो, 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 देखो। हाय। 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 देखो कैसे हाय कर रहे हैं। चोटी तो देखो, कितना गंदू गंदू टाइप लग रहा है रे। छी, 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 छी। हाय। मोला खुद नहीं पता। हमन आ गए किचन में और मम्मी बनात हे, का बनात हे मम्मी? मम्मी का बनात हे? मम्मी का बना? मम्मी बहुत ही का बोलथे, लजाथे। अप्पे। अप्पे, मम्मी बनात हे अप्पे। और पहली बार बनात हे घर में, मोला बिल्कुल नहीं आए। मम्मी भी यूट्यूब से देख के मतलब ट्राई करत हे बिट्टू। पहली बार बनात हे ना, ए दे। बाबू बाल तो देखो, बाबू का बाल। छोटे मोर ननद जानथो आप मन, बहुत बार देखो वीडियो में, ये पगली हरे, मोर पगली ननद छुपत हे। हाँ, ए मोर बिट्टू हरे। हाँ, ए दे। मम्मी बनात हे पहली बार। एकर से पहली बना रहे का मम्मी? हाँ। सही में? अरे, हमला पता भी, मैं सोचे पहली बार बनात हे। मैं नहीं खाए भी नहीं रहूँ, वो दिन बस एक ठो खा रहे हूँ, चाची भिजवाए रहिस त। बाबू काबर रोवत हे? हाँ, ओकरे खेलत हूँ। ये दोनों झन बुआ भतीजा हरे, देख लो, और इतना खेलथे मन, और जितना खेलथे ओकर ले ज्यादा झगड़ा भी होथे एक ही चीज बर। बाबू, एती आ तो। अउ ये हरे, ये बेटू मन के केयर टेकर। संगवारी हो, सूजी के तो इसे बहुत सारा डिश बनथे, है ना, आप मन जानत होहू। लेकिन अप्पे भी बनथे, मैं नहीं जानत हूँ, मैं काबर कि खाएच नहीं हूँ, ट्राई भी नहीं करे रहे हूँ कभी। ए, मोला गिरा दे, मोला गिरा दे। खाहूँ, इंटरेस्ट एकदम मोर बढ़त जात हे, एक्साइटमेंट बढ़त हे कि कब खाहूँ करके। बिट्टू, तो जब बनही तब बताहूँ संगवारी हो। वैसे आप मन अगर खाए हो तो कैसे लगथे करके कमेंट करके बताहू संगवारी हो, कैसे लगथे अप्पे ह। अभी बनात हे अकेले, गर्मी भी बहुत है संगवारी हो, इतना ज़्यादा मई के महीना जानत हो आप मन कितना गर्मी लगथे, एकदम ही ज़्यादा। संगवारी हो, चलो देखथन कहाँ तक पहुँचिस हे मम्मी के अप्पे ह। चलो। मम्मी, कतना बनिस? देखे ला हूँ। पलटी होथे? एला अंदर में भर के बनाथे कि मतलब ये करथे, का बोलथे? मिक्स करथे सब मसाला ला? सब मसाला। मैं अंदर में भर के कुछ बनात होही कहात हूँ। अंदर आलू वाले भी बनथे। टमाटर, धनिया, लहसुन। चटनी का सॉस में भी खा सकते हैं, हरा चटनी भी, लाल चटनी, वो सूखा मिर्ची वाली चटनी। अपन हिसाब से। खवा पावे सब झन ला। सब झन ला खवा पाते। हाँ। फिलहाल तो हमी मन टेस्ट करके बताबो, है ना? अच्छा दिखत हे। बारी हो आम के। सब काम एके साथ होही। हाँ। मसाला वसाला भून के पीस के रखे हूँ। पिसाही, अभी जस्ट पीसहूँ। अभी चटनी भी पिसाही, चटनी की तैयारी हो गई है। और अब एक प्लेट बन गई है। हाँ, एक बार में जितना बनथे, है ना, दिखे में तो मस्त दिखत हे। अब खाहूँ लगत हे। गरम है मम्मी, नमक, नमक। देखना, देखना। रुको ना, थोड़ा सा गरम गरम। फिर और डालूँ ना नमक वमक कम है। संगवारी हो, बीच लाइट गोल हो गए। हमारे यहाँ मोर आंटी आहे, एकदम स्वीट स्वीट आंटी। आप मन देखे हो वीडियो में, है ना। अब आहे, अब कहाँ के एक झन बेबी, कहाँ है बेबी? बेबी भी आहे। हाय। हाय। ए, तेरे मम्मी को बोलना। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, काबर कि मम्मी भी अभी आने वाला है, थोड़ा देर में बनने ही वाला है नाश्ता। ओकर बाद का प्लान है आंटी? हम लोग जाएंगे घूमने, झूला झूलने। कहाँ जाहू? हम लोग गार्डन जाएंगे। आंटी, थोड़ा थोड़ा छत्तीसगढ़ी में बात करना। हाँ। तो छत्तीसगढ़ी सुने के मन होथे। हमन जाबो गार्डन झूले बर। देखो, कतना अच्छा छत्तीसगढ़ी बोलथे ना, लेकिन हमन जनरली हिंदी में बात करथन, लेकिन छत्तीसगढ़ी भी अच्छा बोलथे आंटी हा। और देखो ये बदमाश ला, एकर हालत देख लो। मम्मी ट्राई करे बर ला चुके हे, आंटी पहला ओपिनियन दिही, कैसे बने हे, है ना? ठीक है। एक नंबर। हाँ। चटनी के साथ में और अच्छा लगेगा। हाँ। तो चटनी के, अच्छा, चटनी अभी पिसाए नहीं है। देखो दादू आ गया। अब देखो बिट्टू के रिएक्शन कैसे रही देख के। देखो दादू, दे बिट्टू। अरे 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 अरे, रुक जा बिट्टू, रुक जा। देख दादू ल देख के बिट्टू कैसे करत हे। हाँ, ये लाइट गोल रही संगवारी हो, लाइट आ गए जस्ट अभी ऐसे, जैसे मैं कैमरा ऑन करे हूँ। और देखो बिट्टू ला कैसे, आ जा बिट्टू, आ जाओ। कैसे दिख रहा है रे बच्चा आज? बहुत गर्मी रही संगवारी हो घर में, तो हमन बाहर आ गए हन। मम्मी अभी भी नाश्ता बनात हे। और देखो मामी मन बैठे हे, तो देखो दिखत हे कि नहीं मामी चाची मन। और बिट्टू भी बहुत परेशान करत हे। संगवारी हो, बिट्टू के पापा भी आ गए और वो आपे खा भी चुकिस और तारीफ भी कर चुकिस। तो फिर चलथन मम्मी के पास। मम्मी का बोलत हे, कतना कन बने मम्मी? अभी भी बहुत सारा बचे होही। अभी बहुत सारा बचे। मम्मी बना बस थोड़ा सा, विक्की आही तो और गरम गरम बना देंगे। हाँ। ये देखो, पापा और लाऊं क्या आप पे? वैसे भी अभी पानी जो हाँ, हो गया। का बिट्टू? बाहर जाओ, बाहर जाओ, बाहर जाओ, बाहर जाओ। रुक रे बब्बा। खाली बाहर। गरम गरम खा ना, मैं बनात हूँ। कल एती ले, टेबल में एती ले। संगवारी हो, कल मोर बेटी यानी बहू हा, हाँ। मोर बर केक बहुत मेहनत से बना रही, तो मैं सोचे आज ओकर हाँ। आपे बना के खिला पड़ा। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अपन बहुत खुश करम करके। चलो, मैं अब प्लेट ला दूँ, मैं देवे मोला में। हाँ। अउ नहीं है ना? मतलब अभी यही बस बने, अउ नहीं? सर, और बचे हैं। अच्छा, हाँ, ठीक है। बाद में। कभी मैं बनाता हूँ तो मम्मी खाथे, कभी मम्मी बनाथे तो मैं खाता हूँ। कल मदर्स डे रहिस तो मैं केक बनाए रहे हूँ, आप मन वीडियो देखे हो शायद, है ना? तो बबू देखता है। हाँ, मैं नहीं खाऊँ, मैं सॉस में खाऊँ। सॉस में थोड़ी चटनी खा, तीखा नहीं? नहीं, मैं सॉस में अच्छा लगता है मोला। संगवारी हो, मैं ला चुके हूँ अप्पे सॉस के साथ। चटनी भी बने हे, लेकिन मैं हा सॉस में ज़्यादा पसंद करता हूँ कोई भी चीज़, तो मैं हा सॉस के साथ खाता हूँ। और मम्मी हा देखत हे का बोलही करके, मैं हा जज बने हूँ अभी। तो इधर, लास्ट टाइम जो खाए रहे ओकर से अच्छा लगा संगवारी हो। ऐसे ही मोला याद है संगवारी हो, जब बब्बू पेट में रहिस त मम्मी ह डोसा बनात रहिस हे, और बना बना के देत जात रहिस हे, मैं खात जात रहे हूँ और इतना खा ले रहे हूँ वो दिन कि मैं चल नहीं पात रहे हूँ। बब्बू पेट में सबके बात है। दे दे। अरे बब्बू, खाओ तो सॉस में। बब्बू नहीं है। खिला कर। मिर्ची में। कौन है बिट्टू? देख तो कौन है? बब्बू। खिला। संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगिस अप्पे। अब बब्बू के पापा भी अपन ओपिनियन, ओपिनियन नहीं बोल सकता, बोल सकती ना? टेस्ट कैसा लगा? टेस्ट कैसे लगिस बताही करके, चल बता कैसे। अच्छा लगिस टेस्ट है। अच्छा, मतलब अच्छा कुछ नहीं हुआ। बहुत अच्छा। हाँ। मैं टमाटर सॉस वगैरह खाऊँ, चटनी। मैं सॉस में बस खात हूँ, काबर की चटनी मजा नहीं आता जितना सॉस में मजा आथे। ते मोला आज कुछ बोले रहे सब, याद है कि नहीं? याद है कि नहीं? बोले रहे। का बोले रहे? दो दो तीन तीन झापड़ मारूं करके। देखो संगवारी हो, ऐसी बोलथे मोला यार, लेकिन हिम्मत नहीं है। हिम्मत है? हाँ। सही मार नहीं तो बोलूँ ज्यादा तो। छुट्टी तो टाइम हो गया, कैसे कहाँ ले जाऊँ? कल लेगबे कि नहीं पहले बता? कल ले जाऊँ पक्का। तो संगवारी हो, नेक्स्ट व्लॉग वही रही जहाँ मोला बब्बू पापा घुमाए लेगी। तो सब्सक्राइब कर दू चैनल ला, अगर आए हो पहली बार मोर चैनल में ता, और पसंद आई तो लाइक कर दू, कमेंट कर दू, जैसे मैं हमेशा बोलता हूँ आप मन ला। और का बोलो, आज के अप्पे मैं सोचे नहीं हूँ कि इतना अच्छा होही करके, लेकिन बहुत अच्छा लगिस मोला। मैं नाम सुन के ही पसंद नहीं करूँ पहली, तो आज वही वजह से मैं अभी तक खाए नहीं रहूँ, लेकिन आज खाहूँ, मम्मी बनाइस तो बहुत अच्छा रहिसे, बहुत अच्छा लगिसे। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक समाप्त करथन। मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।